लगातार केते समय जाए फैन चलाइबा उचित एहा परे फैन बंद न कले असुविधारे पड़िबे। जानंतु लगातार केते समय फैन चलाइबा उचित और काहेकि। खरा ताती एते असह्य हेउछि जे फैन एसी बिना बंचिबा असंभव हेउछि। एसी जदियो किछि समय चलाइबा परे आमे बंद करि दैथाउ किंतु घरे अनबरत फैन चली थाए। आपणको घरे भी जदि रातिरु दिन जाए फैन लागुछि तेबे आपणको सतर्क रहिबार आवश्यक रहिछि। एहा द्वारा आपण असुविधारे पड़ि पारंती। तेणु आज आमे आपणको कहिबु कि लगातार फैन केते समय जाए चलाइबा उचित, केते समय जाए बंद रखिबा उचित एवं एभली न कले कोन असुविधा हेबो। अधिक समय फैन लागिबा द्वारा एहा गरम होई शीघ्र खराब होई जाए। एथि पई आपणको बुझिबाकू पड़िबो कि फैन केमिति गरम हुए। फैन चलिबा द्वारा ता भितरे लागिथिबा मोटर विद्युत शक्ति को गतिशील करे और फैन मध्य चले। हेले एही मीटर अत्यधिक गरम होई गले फैन भितरे उत्ताप सृष्टि करे, फଳରେ फैन अनेक समय रे जळि जाए। तेणु विशेषज्ञଙ୍କ कहिबा अनुसार जदि आपण लगातार सीलिंग फैन चलाउछंती तेबे आपणଙ୍କୁ प्रति 6 रु 8 घंटा रे अति कम रे 1 घंटा पई फैन को बंद रखिबाकू पड़िबो। जदि एपरि न करी अनबरत फैन लगांती तेबे आपणଙ୍କ फैन शीघ्र नष्ट हेबा सह आपण खर्चांतरे पड़िबे। आउ एक गुरुत्वपूर्ण कथा हैला सीलिंग फैन किनिबा बेले सब बेले भल ब्रांड रो सीलिंग फैन ही घर को आणंतु। बाजार रे मिलुथुबा कोनोसी लोकल ब्रांड रो सीलिंग फैन घरे भूल रे लगांतु नाही। एहा छडा जदि आपण चाहुछंती कि आपणक फैन भल पवन देउ एवं कम विद्युत खर्च करू तेबे अंततः प्रति मासरे थरे फैन रो ब्लेड सफा करिबाकू पड़िबो। एहा सह फैन लगाइबा बेले जेपरि कोठरी रो अधिक उच्च रे न लागे सेथि प्रति मध्ये ध्यान देबा उचित। फैन अधिक ऊपर थिले आपण कम वायु पाइबे एवं आवश्यक ठारू कम फैन व्यवहार करि परिबे। वीडियोटी भल लागिथिले लाइक करंतु। आगु को इभली अपडेट पाइबा पई हम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करंतु एवं सोशल मीडिया रे हमकु फॉलो करंतु।